एक बात बताएं, जाओ तुम भी सोलो, कहीं तुम भी स्टार बन जाओ। आप वही बेबी काजल है ना जिसका पीला कलर के सूट में वीडियो है। आप सूर्या के पास इसलिए रहती है ना, नहीं तो आपको छोड़ दिया आपका वीडियो वायरल कर दिया जाएगा। एगो लड़की बिया बेबी काजल, और लड़की से हम कहे के चाहतानी कि तू जेकरा से टकरा रहल बाड़ू तान्या झा, उ बारा भोजपुरी इंडस्ट्री के सबसे रजिस्टर पागल भइल बिया। लगातार अश्लील गाना ओकरा होता, इंटरव्यू में केहू के गरिया देती है, चाहे खेसारी लाल होखस, पवन सिंह होखस, चाहे तूफानी लाल होखस। लेकिन तूफानी लाल तो ओकर व्यवस्था बढ़िया कैले बने, एकदम सटीक व्यवस्था कैले बने, ओकरा ऐसा पागल के उहे व्यवस्था बा। तो हम बेबी काजल, अभी तू नया नया एंट्री करते रहो भोजपुरी इंडस्ट्री में, अभी बढ़िया से एंट्री कैले नहीं खुद तू टकरा गइलू तान्या झा से, जौन की बार पूरा ट्रेंडिंग में अपने आप के चलावतिया। अब ओकरा से टकराइबू तो तार पूरा पोल खोल के रख दी। अभी का कहती है नु कि दुकावना के संगे 6 महीना के दुका रहल बा, अभी समझ जाओ और ही कुछ बताई तारा बारे में। तो रिक्वेस्ट ये बा कि बेबी काजल तू जगह सहूलियत से या शांति से काम करत रहलू हा, वही कर, तू विवाद में मत कूद। आ वो तान्या झा के खिलाफ तू मत कुछ बोल, तू लाइव आके कुछ ज्यादा बोल दिल बड़ू, आ तारा मालूम बा कि वो खोजे ले कि केने से विवाद आओ कि हमें कूदी, कहे से कि विवादे से हमें रोजी रोटी चले के बा। ठीक बा, इंटरव्यूअर लोग के लाइन लग जाता ओकरा लगे। तो ऐसे हम रिक्वेस्ट कइल चाहम तारा से कि जौन हो गइल हो गइल, अब आगे ओकरा बारे में कुछ बोलिया मत, ओकरा बारे में हमनियो कुछ ना बोले नहीं जा, काहे कि उ केकरा के केंगला सार दे ओकर कोनो गारंटी नहीं के। उ अब गाना गावत गावत हार गइल बिया, अब एकदम उतर गइल बिया गरियावे पर, विवाद में कूद कूद के या केहूँगा अब अपन रोजी रोटी चलावे के। काहे कि हमारा उता जे 7-8 साल पहले से गाना गावेले, आज ले कहू गाना ओकर हिट नहीं के भइल। ठीक बा, एगो गाना गइल से 10 लेके किस ल दुका दुका ऐसा कह के उ गाना ओकर हिट हो गइला। ओकरा बाद से शिल्पी राज पर एगो गाना गा दिलस, या विजय चौहान पर एगो गा दिलस, या यही लगातार मने एकदम अश्लील पुरानका पूरा भोजपुरी का से 5 साल पहले के उस समय लिया दिले बिया, यही एकदम खुलियाम अश्लील गाना गावतिया डायरेक्ट। आ भोजपुरी में कोनो विवाद होता है टॉप दे कूदतिया। बेबी काजल और तान्या झा के तो हम कुछ ना बोले ना समझाएम, लेकिन बेबी काजल तू अभी नया नया बाड़ू, तारा अभी ज्ञान नहीं है, थोड़ा सा अपने आप के समझाव, सहूलियत रख, आ केकरा से टकराए के बा केकरा से नहीं टकराए के, ये चीज़ पर थोड़ा सा ध्यान दो। ठीक बा, तान्या झा तो इससे बढ़िया नहीं है, हम तो हम लोग सोचत हो बोलो कि ओकर सपोर्ट करता, हम ओकर सपोर्ट नहीं करता, ना ही ओकर विरोध करते नहीं वीडियो में। ठीक बा, ओकर सपोर्ट कैला से हमारा कोनो फायदा नहीं है, आ विरोधो कैला से फायदा नहीं है। पूरा हेहर बिया थेथर बिया, ओकरा के केहू केतनो गरिया ले ओकरा फर्के नहीं पड़े के, तो का फायदा ओकरा के गरिया के, का फायदा ओकरा कुछ बोलला के। ठीक ना, ये वीडियो में इतना ही मिलत नहीं, फिर नया वीडियो में एक नया अपडेट के साथ बना रहो हमारे साथ, आप फॉलो करो लो पेज के। नमस्कार।